कि झहर झहर करे कारी रे बदरिया झहरेला पुरवा बेयार। बलमुजी हमरो जे कदई करत बाड़े हियारा में उपजे पियार। आदरणीय दर्शक वृंद, अपने सभन के हमार सादर अभिवादन बा। आज हम अपने सभन के बीच एगो ऐसन शख्सियत के लेके आइल बानी जेकर नाम सुन के अपने सभन खुशी से गदगद हो जाए। यहाँ के बानी भोजपुरी साहित्य के अमर हस्ताक्षर धनुकधारी कुशवाहा जी। धनुकधारी कुशवाहा जी भोजपुरी काव्य साहित्य के क्षेत्र के एगो ऐसा नाम बानी जेकरा के भोजपुरी के समस्त संसार जानेला। यहाँ के कविता बड़ा ही सहज, सरल आ मधुर होला। आज हमनी के बीच बानी, कई गो कविता हमनी के बीच सुनाएब, बाकी बात तो हमनी के औरी आगे होई। लेकिन पहले हम धनुकधारी कुशवाहा जी के ये यूट्यूब मंच पर स्वागत करतनी आ अपने से चाहेब कि एगो कविता अपना जुबान से पहले दर्शक सभे के सुनावल जाओ। हमर बुढ़िया तिरछी आँखें मधुर मुसुकिया दागे रे आ साँच कहीं तो आजो हमरा नैकी कनिया लागे रे। हमरा बाटे 5 पुतोहिया ओकरा 5 गो बेटा आ 4 पुतनिया हमरा भैया ओकरा 7 गो पोता। सजी गोड़ा का बीचे बुढ़िया राजमातासन लागे ले साँच कहीं तो आजो हमरा नैकी कनिया लागे ले। जब हमरा पर क्रोधित होले हम नेवर हो जाइले आ बड़ी प्रेम से सानत होके हम उनके मनाइले। मान गईला पर हमर बुढ़िया गजबे मुस्की जागे ले। वो समय में आई हो दादा राय ऐश्वर्या लागे ले। भोजपुरी में रचना जौन अपने करी ले, आज भोजपुरी के जौन स्थिति बा बाजार में, भोजपुरी फिल्म के माध्यम से, भोजपुरी गीत संगीत के माध्यम से जौन समाज पर प्रभाव पड़ रहा बा, लोग भोजपुरी के हे दृष्टि से देखता, एकरा संदर्भ में कुछ बताई। हम कहियो अनर्गल कविता ना लिखी ले ना बोली ले। हम जौन कविता भोजपुरी में बोली ले वो भोजपुरिया लोग का बहुत अच्छा लागेला। जैसे कि एगो हिंदी भोजपुरी में कविता बा शहीद के सपना जी। शहीद जब अपना घर पर बाड़े आ घर पर अपना भाई बंधु मतारी बाप से बोलत रहे जे देखो मैया सुनो बहिना समझो बड़का भाई आ देखो कितना रुवत बाड़ी अपन भारत माई। माहुर मैया दो हमरा के या आदेश लड़ाई के आ खुनवा दे के मुक्ति दिया है अपना भारत माई के। अतना कही के चल दिए कैले अपन टोली आ बोले लगलन देश का खतरा इनकलाब की बोली। जहाँ रहे देखत रहे सोचत देखत ऐसा सपना आ सगरे देश तो अपने हवे सदी लोग है अपना। जात पात यमाना रही सगरे हिंदुस्तानी आ सभे सब कर आपन हो यह देश के बानी। मुस्लिम बिटिया हिंदू के भी बेटी बहन कहाई आ गला मिलहन एक दूसरा से सिखवा और ईसाई। ऐसा सोच के देश के बेटा करम आपन कैले आ हंसते हंसते हमनी खतरा गोली खा मरी गईलन। देख के सपना दिलन शहादत देश आज़ाद करौलन। लहू गिरा के अपना देश से बेड़ी काट गिरौलन। बाकी उनकर सोचल नइखे चलत, सभे चलत बा उल्टा आ सपन तो वो साकार न भइल राजनीति बा उल्टा। कोई करत बा राजनी लेत कोई बा घूस आ जे शहीद के नक्शा बाटे वहाँ खड़ा बा फूस। जात पात के होर मतलबा लोग यहाँ बड़ी आइल बा। आज़ादी से गद्दारी बा दुश्मन फेर चढ़ी आइल बा। अमर शहीद के सोचल हमनी नइकी करत पूरा आ लानत बाटे ये जिंदगी के सपना अबो अधूरा, सपना अबो अधूरा, सपना अबो अधूरा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये देशभक्ति के निकट के कविता एगो सैनिक जौन शहीद हो जाता ओकर का स्थिति बा समाज में, ओकर बड़ा बढ़िया चित्रण अपने कैनी। तो ये तरह के कविता तो अपने लिखी ले, ये तो ठीक बा। लेकिन समाज में औरियो भी ट्रेंड बाड़े सन, जैसे बहुत लोग श्रृंगार परक रचना पसंद करेला। तो कोनो एगो श्रृंगार के रचना 4 लाइन अगर सुनैती कि झहर झहर करे कारी रे बदरिया झहरेला पुरवा बेयार। बलमुजी हमरो जे कदई करत बाड़े हियारा में उपजे पियार। करेला मन करे के सिंगार हमार भीजी
जाला चुनरिया। सावन करेला बौछार हमार भेजी जाला चुनरिया। निहुरी निहुरी हम करिले रोपनिया, हम गाई गीत बालम निरखे झुलनिया। अरे अपने से होला सिंगार हमार भेजी जाला चुनरिया। सावन करेला बौसार हमार भेजी जाला चुनरिया। पपिहा पीहू की मारे कोयले गावे, आ पुरवा में पीपर झाल बजावे। तेरा ले बलमू हमार भेजी जाला चुनरिया। सावन करेला बौछार हमार भेजी जाला चुनरिया। सावन के महीना हाँ। बरसात के समय में बिरही के आग एगो बिरहिए समझ सकता। हाँ। ऊ आग रहुआ कैसे समझ गई ये गीत के माध्यम से जौन बतौनी। हाँ। तो कोनो श्रृंगार के कवि जब ना होई आदमी तो बिरह के आग भी नइखे समझ सकत। फिर हमनी के दर्शक के बीच में दोबारा आवल जाई। हाँ। आज हमनी के एहिजा विश्राम लेहल जाए। धन्यवाद। जय भोजपुरी। जय भोजपुरी।